साला का खा के आइल बन रे? का करबे भैया सांझ के बाटे में मछली बन गुरे है उहे खा लन पूरा लात बुर बुर करता। साला तू ऐसा छोड़ले कि इतना दूर के पूरा पोजीशन खराब कर देले। चल आइल बड़े तबे नियम मर मैदान चल कर चल। पूरा पानी पानी छोड़ता दे हिया। साला पूरा खराब खराब छोड़ता गैस के जान का खा के कि धरे ले। दे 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 जोन भइल काल भइल जोन ठीक है भइल भाई। का भइल रे साला? उहे साला जो न त जो मैदान हो के पहले तब तोरा खैनी देबा बिना दे मैसे। ना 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 रे भाई बिना खैनी खैले मैदान ना उतरी। अरे साला ई कौन भाषा बोलत रे? चुपचाप खैनी खाए के बा त खो जो मैदान हो के। साला फिर साला पहले हमार पुड़िया वाले साला पहले हमार पुड़िया वाले दे साला होने होगे के बड़ुए ता के मुंह पे होगा त बुझाता कि चलो मर बना करिए लेनी जात के खा ले ही मछली। अरे साला हमारा क्या के मन लगा रे साला का तू हमरा के देख कल जोरे लौट रे का हो गइल तोरा रे? साला का डेला से मारा तरह कहते तूने तू है साला को वो तो बाटे पीढ़ी पर ए हमरा के केवन मारता तुमको समझ में आते नहीं क्या हमारा। अरे बोल रे साला का भइल तोरा? आज साला ये तो नाम मार पाई साला पुतला हो। अरे साला ई तो एकर पेट भुजू भुजू करता गाँव वाला इंसान खरा का कर देले बा खेत। साला कौन से जोड़ बेकार है भैया, मैं तो टूट गया मैं तो अब। करे मोहना के बेटा अभी तक ले तोर मैदान ना उतरल का? आई हो दादा लागता के दादे वाला मछरिया ना निकलल। वो खा लो दिन भर में 10 साल तू मैदान करल है तो कुछ हम बोललिन हां। हाँ साले बुझा तड़ुए कि राते अपन बाबुओ के हिस्सा अपन भइयो के हिस्सा तू ही खा लेले बाड़ा। यही से न तो लागल रहे बिजोड़ से तो अभी लागत निकलल ना हो। अरे साला पूरा से मुंहे कइल हमार बेकार बारे। का कुछ हम कइलो हनी दिक्कत बा? हम कुछ कइलो हनी तोरा? बहुत दिक्कत बा का करबे मैदान करत नहीं तू आफत कइले बाबे तू मैदान करत तो हम कल नहीं क्या कुछ बतलाओ। का हम का कइलो हनी? साला काहे रे बतलाओ खेत में मैदान करत रही ढेला से मार देलो रे ई फूल गुल किना हां। हम देखत है कि हम हिया बैठे रही रे आ तोरा के कैसे मार दे हम अकेले? तू साला पीछे से मारतो कबे? पीछे से मारत हम? हां तो तोरा ना लौकल ह? साला कहीं तू है ना जरा होत रह। हम तोरा से एकवा को भले एकवा को ना मान ले 10 डेग 20 डेग दूर रही तो कैसे तोरा के मार दही? ठीक बा मार ले तू मैदान करे कबे चली हम सते हम अपन बदल ले ले हम जात नहीं अपना घरे जो जो साला मोहना के लाल बुझाता कि हम ही मार के रखले बानी तोरा। हम जाता नहीं अपना घर है।